शायर चवे तो ए वक्त मुसाफ़िर तरसी पओ, ए वक्त मुसाफ़िर तरसी पओ, तू धरती जे हिन गोले ते मां गीत लिखां को मस्ती मां उन ढाटाणी जे चोले ते। चो मगरूरी सां डोड़ी थो, चो दिलबर दिल खां टोड़ी थो, चो हसरत जातो शहर लुटी, चो मोहब्बत जीतो पहाड़ पटी, बेरहम भला चो आहीं तू, तू तरसी पओ का तात खणी ऐं चांडो कीजी रात खणी, उ पांद भिजाए नेणन जा ऐं चंड तकींदे लेटी पए। उ पांद भिजाए नेणन जा ऐं चंड तकींदे लेटी पए, मां चप रखां परवान जियां उन कोमल मुख जे शोले ते, ए वक्त मुसाफ़िर तरसी पओ, तू धरती जे हिन गोले ते। तू छो चीड़ विझी थो चोटन में, छो चीड़ विझी थो चोटन में, चो सींध मड़ी तो चांदी सां, कुछ सोच चरिया कुछ सियाणो थी, कुछ सोच चरिया कुछ सियाणो थी, तू थकजी पियो आं पोड़ो थी, तू तरस खणी के ॻाल्हि कयूं ऐं सूंहं भरिया अहवाल कयूं। ॾिस सांझ थधी जो सांवरड़ियूं, ॾिस सांझ थधी जो सांवरड़ियूं कि टहक ॾियनि थियूं खूहर ते ये खुशबू लय था भंवर मिड़न तिन ॿाहियारिन जे टोले ते। ए वक्त मुसाफ़िर तरसी पओ, तू धरती जे हिन गोले ते मां गीत लिखां को मस्ती मां ढाटाणी जे चोले ते, उन ढाटाणी जे चोले। दोस्तों, शेख अयाज़ सिंध सां मोहब्बत ईअं कई जीअं थर जो बाबइयो, उञायल बाबइयो जॾहिं लू लॻंदी आहे तॾहिं जेका आहे सो उनजी सिक, उनजी उकीर उन मींहंगी मुंद जे लाइ वधी वेंदी आहे। हू मींहं जे लाइ तड़फंदो आहे ऐं हुनजो प्यारो आवाज़ जेका आहे उन बरसात जी बूंदनि खे पुकार कंदो आहे त काश अॼु वसी पवे। त अयाज़ बि ईअं ई सिंध जो आवाज़ हो, सिंध जो सिकायल हुयो, सिंध जो उञायल हुयो ऐं हुनजो आवाज़ हुनजी शाइरी जेका आहे हुनजे अंदरि सिंध जो नाव न हुजे ईअं थी नथो सघे। त अयाज़ जूं सिटूं आहिनि। अयाज़ चवे थो धरती छा छा दान करे वई, धरती छा छा दान करे वई, ओक ॾेई इंसान करे वई, आई तुंहिंजी सार त सुपरी सूरी के आसान करे वई, आई तुंहिंजी सार त सुपरी सूरी के आसान करे वई, तूफ़ाननि में कुॾंदी कश्ती साहिल खे हैरान करे वई, इश्क करिश्मा ॾेखारिया दिल कुफर मथां ईमान करे वई। वरी अयाज़ चए थो वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन, कॾहिं सिंध जी सींध मेरी न थे, कॾहिं मोड़ तंहिंजा न मुरझाइजन, असां सिंध वारनि अज़ल खां अयाज़ किनी लाइ मंदी समाई न।